नवा रायपुर निर्माण के बेरा विस्थापित होए किसान मन अपन विभिन्न प्रकार के मांग ल लेके नवा रायपुर म पखवारा भर ले आंदोलन करके अपन मांग ल पूरा करे जाए के मांग करत हे। किसान मन माई पिल्ला अपन घर दुआर छोड़ के नवा रायपुर म डेरा जमा के पानी, बरसा अउ जाड़ म भी आंदोलन करत हे, फेर अभी तक एमन के मांग ल सरकार द्वारा अनसुना करे जाए के बात किसान मन करत हे। नई रायपुर किसान कल्याण संघ के बैनर तले आंदोलन करत किसान परिवार के महिला मन मुख्यमंत्री निवास पहुंच के छेरछेरा के रूप म अपन मांग म सुनवाई अउ मांग पूरा करे के बात मुखिया भूपेश बघेल ले आघू रखे के प्रयास करिन। फेर इहां भी किसान परिवार के महिला मन ल निराशा ही हाथ लगिस। मुख्यमंत्री के यूपी दौरा होए के कारण सीएम निवास पहुंचे किसान महिला मन के मुखिया भूपेश बघेल संग मुलाकात नइ हो पाइस, जेकर बाद महिला मन आक्रोशित नजर आइन। किसान परिवार के महिला मन कहिन के छेरछेरा के दिन कोखरो भी घर कोनो भी जाथे, तेन खाली हाथ वापिस नइ आवय। अइसे म हमन अपन मुखिया के घर आए हन। आज के दिन भी हमन ल इहां ले खाली हाथ जाए ल परत हे। जेन हमर मांग ल पूरा नइ करके आज के दिन खाली हाथ भेजत हे, तेन ल मुख्यमंत्री बने के कोनो अधिकार नइ हे। आंदोलन करत किसान मन के साफ कहना हे के नवा रायपुर निर्माण के बेरा जेन बात हमन ल कहे गए रहिस, तेन ल अब सरकार ह जल्द से जल्द पूरा करय। छत्तीसगढ़ के पारंपरिक त्योहार छेरछेरा हे और ये छेरछेरा में हमन काकरो घर भी जाथन तो खाली हाथ नहीं आन। एक छत्तीसगढ़ी में एक छोटे से कविता के माध्यम से बोलथे, "अरन बरन कोदो दरन, तब्भे देबे तब्भे टरन।" हमन तो आज मुख्यमंत्री के द्वार में केवल झोली फैलाए बर, हमर माता मन, हमर बहिनी मन सब झोली फैलाए के लिए एक न्याय मांगे बर आए रहे हैं कि हमन आज 3 जनवरी से लेके लगातार किसान मन, नवा रायपुर के 27 गांव के किसान मन आंदोलनरत हे। रात दिन दीदी, दाई, भैया, पूरा किसान मन, नौजवान साथी मन अपन छोटे छोटे लइका ला धर के वहाँ बैठे हे। रात दिन वहाँ गुजार बसर करत हे, उहिचे खाना खात हे, उहिचे रहत हे। लेकिन अभी तक हमर छत्तीसगढ़ के मुखिया माननीय भूपेश बघेल जी ला हमर मन के कोई शोर शराबा, कोई संदेशा नहीं आहे। तेकर सेती हमन सोचेन कि चलो हमन मुखिया कर जाके छेरछेरा के माध्यम से, एक तो पारंपरिक त्योहार छत्तीसगढ़ के हरे, तो ओकर माध्यम से हमन हमर न्याय के लिए आज छेरछेरा के माध्यम से मांगबो अउ हमर मन के झोली ला भर दिही, ऐसे कहि के हमन ह हमर छत्तीसगढ़ के मुखिया कर आए रहे हैं। त हमन ला खाली हाथ भेजत हे, त ओला मुख्यमंत्री बने के कोई अधिकार नहीं है। छेरछेरा सबसे बड़े त्योहार है, जब हमन ला खाली भेजत हे, त कोई अधिकार नहीं है ओला। तो मुख्यमंत्री तो आज नहीं रहिस हे यहाँ। त आज नहीं रहिस, त कोई तो होही ना, छोटा तो बच्चा तो रथे ना घर में छेरछेरा दे बर। हमू मन तो छत्तीसगढ़ के हरन, किसान भाई हरन, ओहू तो छत्तीसगढ़ के किसान भाई हरय, त आज कैसे अपन दुआर में छोटे से बच्चा ला रखतिस हमन ला छेरछेरा दे बर, कैसे खाली करके गे हे? त ओ आज हमन ला गुमराह करे बर गायब हो गे हे, छेरछेरा नहीं दे के हमन ला पूरा खाली। हमन छेरछेरा में अपन खेत खार ला पूरा बेचे हन, अउ हमर मन से साइन कराए गे हे, हमर 18 साल के लइका ला नौकरी दूहूं के हे, हमर घर के पट्टा दूहूं के हे, भूखन जमीन दूहूं के हे बा, हमर मन जगह पांच ठक मान दूहूं के हे, हमर मान ला नहीं रखत, त आज हमन छेरछेरा के जरिया से, मतलब, छेरछेरा ही मांग के, ओ मांग ला पूरा करके जाबो करके सोचे रहे।